पर नारी गामी। ये दे, वो बाम्हन हो वेद पुराण नी जाने, रात दिन मंद मउहा पी के आय। हाँ, अउ पंडितिन ल मारे गा गरू गाय सही गा, मार में दरर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, पर के बेटी बहिनी नाने हे त मर्यादा त राख, वो देवी हे अउ ते देवता अस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आधा अंग के मालिक, ओकर मर्यादा ते करबे, तोर मर्यादा वो करही, तब तो जीवन सुंदर बीतही रे भाई। कइसे? बाम्हन आय, रात दिन मार के मारे दरर गे गा, गरू गाय सही मारे, परोसी मन केहे लग गे, बाम्हन टरे तहन, ते ये अजरहा बाम्हन कर झन रहो। मार के मारे एको दिन तोर प्राण निकल जाही बहिनी, ते मइके चल देते। कथे नी जांव बहिनी, काबर? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति ल छोड़ के मैं नी जा सकंव। त एक झन अउ परोसी रहत हे, कथे, उसने पति ए, रात दिन गरू गाय सही मारथे ते ह। हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी, त ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन हमन मारे खाए बर आए हन, बिहाव हो के आए हन ते। अब एला बताबे त हमन ला समझाथे, चलो बहिनी, मरन दे एला कि। बम्हनिन कथे, अब कइसे गोठियाथस बहिनी, पति देवता ए या, हे नी, भले ओकर मार में मैं मर जांव, लेकिन घर ला छोड़ के नी जांव। अइसे किहिस, सांझ के फेर आथे बाम्हन, ओकर तो आदत पर रहय, रात दिन मंद मउहा पी के आय। खोल दरवाजा, मर गई क्या? यहाँ खोलिस दरवाजा ल गा। हाँ, बाम्हन घर जनम धरे हो, वेद पुराण पढ़ते हो, तड़ातड़ दे दे। हमको वेद पुराण का बात मत सुनाना। वो शराबी जुआरी काला वेद पुराण ला जानही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तड़ातड़ दे दे, मार दे। कइसे? लान भोजन कहाय। अब वो खाय, अभी मार खा गे ते अउ भात खाही हो। हे नी? मार खा गे तेला काला भात खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हनी के, हाँ, हालत गंभीर हे। बिहान दिन एक झन परोसिन पहुंच गे। बाम्हन दाई, तोला मइके चल दे कथन, ते मइके नी जास हो। हमन अब अपन घर में रथन, तोला मारथे त हमन ला कल्लई लागथे। एके दिन तोर प्राण छूट जाही बहिनी। त एक काम कर, कइसे? जंगल में एक झन भटिया जात के डोकरी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भटिया जात के डोकरी हे तेहा दवाई देथे, दवाई। ताय का दवाई हे बहिनी? वो पति ल खवा देबे नहीं, तब मारे पीटे बर छोड़ दिही अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस बहिनी? कथे हव। कहाँ रथे वो? वो बटोरा के जंगल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, नहर पार पार जाबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे हव बहिनी। होत बिहनिया ब्राह्मणी चले लगे, उही जंगल के राह पकड़े हे ददा। तब जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। ओ जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। ओ मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। बोल दुर्गा मैया की जय। पहुंचे लग गे। कोन हा? ब्राह्मणी हा। कहाँ जात हे? भटनीन डोकरी करा। माता दाई कथे, आ या बाम्हन दाई, आ या। कइसे आत? का बतांव दाई, मोर पति रात दिन बाम्हन घर जरूर जनम धरिस, लेकिन वेद पुराण नी जाने, मार के मारे में दरर गे। आई, त दरर गे तब आत हस या, ए ले ले पाउडर लेग जा, एला खवा देबे, पति मारे पीटे बर छोड़ दिही। आई त कइसे खवाहूं? कथे एक काम करबे, भात में मो देबे अउ पंड़वा ल खवा देबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भटिया जात के ना ज्ञानी हे। आई, मोर पति ल पशु बना डारे दाई। कहे लगे, बेटी, बाम्हन घर जनम धरे हे, वेद पुराण के ज्ञान नहीं हे? वेद में का लिख दे? अरे मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। करना, वो तो हर जीव करत हे। पालन पोषण करना, हर जीव करत हे। कइसे? हमन ले ज्यादा दूसरा के लोग लइका हे। मइनसे मन ले, मइनसे मन के ज्यादा हे नी, ज्यादा से ज्यादा 10 महीना में एक ठन, 10 में आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा ल। 9 महीना, 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे या कथे, जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, ढोरहा मत रबे। कइसे? कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाथस। अउ छत्तीसगढ़ी म उही ल कुकरी कथे, अउ कुकरी 40 ठन अंडा, एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेकन राशन कार्ड बनतिस कथों मैं। ओ सरकार कती चौं ल बंद करो रे, नी सकन। कहाँ का आवास मकान अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त बाल बच्चा हमन ले ज्यादा दूसरा जीव मन के। मैथुन शयन अउ भय निदरा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पुंछ पशु समान। कइसे? जेमे विवेक नइ हे, नहीं त बिन पूछी पशु हे कहाथे। बेटी, ये पाउडर ला लेके जा, अब एला भात में मो देबे अउ खवा देबे। खाही त मारे पीटे बर छोड़ दिही अउ तोर सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस दाई, कथे खवा के देखबे बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी एक मन के आगर आगे, भोजन बना हे जोरदार ददा, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। कइसे? अउ सब म पाउडर डार दिस, एको ठन ल चांटबे कही। सब में दवाई डार दे। ए आबे करिस गा बाम्हन हा, आधा रात के, ओकर तो आदत रहय। कइसे? हाँ, मंद पिए हे, बंगाली चिरा गे हे कोहनी के हाथ ले, धोती चिरा हे माड़ी के हाथ ले, दू ठन कुकरी अंडा धरे हे ते फूट गे। रसा सन वो चुचवात हे, अउ नखरा बतात वो आत हे, पियइया तो उसने तो अउ का। कइसे? अइस अउ कहे लगे, "खोल दरवाजा, मर गई का?" अई आगे दई किहिस अउ खोलिस कपाट ला। टें कही कइसे? लकड़ी वाला उसने बाजथे, टें कथे। ता टीपा वाला तीन किसम के बाजथे, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। हमन नी जानते, वहां देवभोग डहार, जंगल डहार कीर्तन में गेन गा। अब रात के होइस तहन, "चल न महाराज, हमरो घर चाहा पी लेबे।" अब चल भई, ये मन खुसर गे, मैं जात रहेंव ततकी जुवार टीपा खैरपा देवा गे। "आ न महाराज," कथे, "रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे।" तो मैं पालिश में लिख दे रहय घर वाला टीपा कपाट में, का लिखा हे? "मैं टीपा का कपाट हूँ," लिखाय रहय। "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ," कहिके लिखाय रहय। अउ सही में से खोले बर पहिली पेले हूँ, चीं करिस, अउ दबाए ते पों, छोड़ दे भड़ांग। ए ददा रे, मैं उ दिन जानेंव टीपा के तीन किसम के बाजथे कही। अउ लकड़ी वाला एके घांव में टें कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खोलिस कपाट ला, खोलिस कपाट ला तब कहा, "मर गई क्या? खोल दरवाजा।" हाँ, "आव, आव महाराज, आव।" अइसे किहिस गा, हे नी? भोजन लान, उही ला देखत रहय बिचारी, दीस भोजन ला, अउ जइसे भोजन ला पाइस हे, भगवान के कृपा देखव, हे नी? वो दवाई म असर हे ददा, आन दिन रटा रट दे दे ते कहीं नी कहाथे, बने बने गोठियाय लग गे, अउ लान वो साग की दाई, ये कइसे बदलत हे दाई? हे नी, आन दिन तो इसने नी गोठियाय, बा, दवाई के असर होथे तइसे लागथे। पति अउ पत्नी में प्रेम तो होगे, गृहस्थ जीवन बस गे, लेकिन वो दवाई खाइस त बाम्हन ला का होगे? दगा, ओकर पेट में होगे बीमारी। ओकर पेट में होगे बीमारी। ओकर पेट में उमड़ गे पीरा। ओकर पेट में उमड़ गे पीरा। खटिया म पर गे बाम्हन देवता। खटिया म पर गे ब्राह्मण देवता। पावत हे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में होगे बीमारी। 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 ब्राह्मण वो दवाई ल खाइस हे, पेट पीरा म अलथी कलथी दे लग गे। ब्राह्मणी कथे, "हत तोर रांड़ी डोकरी, का दवाई ल दे दे, भले एकर मार में मैं मर जातेंव, लेकिन मोर पति के पीरा नी सकात हे, मोर हीरा गंवा जाही, कइसे करंव?" होत बिहनिया ब्राह्मणी फेर दउड़े लग गे गा। हाँ, भटनीन डोकरी कर दई, का दवाई ल दे दे दई, बेटी नी खवाय? खवाय हंव। पति अउ पत्नी में प्रेम होगे, मारे पीटे बर छोड़ दिस, लेकिन वो दवाई ल खा के मोर पति रात भर नी सुते हे, पेट पीरा म अलथी कलथी देत हे दई। अई, त रात भर ले कार देखत रहे या? ये दई, ये ददा कती तहन आ जाते दई। ये ले, ले पाउडर लेके जा। अब ये दई, दवाई ल खवाबे नी, त पेट पीरा मार जाही। पाउडर ल लानिस खवइस, बने होगे, बाम्हन अउ बमनिन सुंदर जीवन बितइन, अउ जनम धरे हे ते त मरहीच का? कइसे? हाँ, मरिस तब धर्मराज के कटघेरा म खड़े होगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, अउ कटघेरा म खड़े होइस नी, तब कहे लगे, "अरे चित्रगुप्त," कथे, "काय महाराज?" अब मरथे ते जीव उहाँ जाथे, नानमुन बात हे। कइसे? धर्मराज, हाँ, यमराज सबके लेखापाल, हे नी? उही सबके, हाँ, कइसे कइसे करे हे ते सब ल हिसाब लिही, अउ फैसला करथे। ये दे, एक ठन हाथी मर के चल दिस उहाँ गा, राजा के हाथी ह, अउ राजा के हाथी मर के गिस नी, तब धर्मराज कथे, "ए चित्रगुप्त, का पाप करे हे रे?" "वाह, राजा के हाथी महाराज, हे नी, अउ कई झन ल कुचले हे, लड़ई म जा हे त कई झन ल चीर दे हे, हे नी?" अइसे कही तब तो धर्मराज कथे, "हाथी होके अतका बड़ हाथी शरीर दे हंव तोला, अउ एक मइनसे के बस में होथस, अउ जइसे मइनसे कथे तइसे करथस," अइसे कहिस गा। वो हाथी कथे, "हे नी, मइनसे काय तेन ते नी जानत हस गा," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, वाह, इहिचो त आथे मइनसे, हाथी कथे, "इहाँ मरथे ते आथे।" जियत मइनसे आहे एको झन, कइसे? अउ जियत मइनसे आ जाही नी, तोर यमराज के पासा ल पलट दिही वो। अतका चतरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तो यमराज कथे, "अइसने एक काम करो रे, जाव त रे, एक झन जियत मइनसे लानव।" गर्मी के दिन हे गा, यमदूत मन उतरिन, एक झन छत में सुते रहय। हे नी? अब वेद पुराण के पढ़इया हे बिचारा, अइसे पढ़त भले पढ़ही, कागज कलम ओकर माढ़े हे, अउ सिराना म राख दे हे, अउ सुते हे, अइन गा छत में, अउ कहाँ भीतरी म जात रहबो न यार, ये छत में हे, चले ल धरथन, खटिया सुद्धा अउ लेगथन की। वो गर्मी के दिन छत में सुते रहय, तेला खटिया सुद्धा लेगथे। आधा बीच में गिस तब अधर उठाही त पता नहीं लगही वो। आधा बीच में गिस त वो देख डारिस, अगल बगल देखथे त यमदूत मन, "हे भगवान, मोला जियत ले यमदूत मन लेगत हे, अउ कइसे करों? अउ उहाँ जाहूँ त यमराज मोला सजा दिही।" तब वो तो कागज पेन धर रहय, ओमे चिट्ठी लिख दिस वो। इमन बोहइया बोहे हे, अब ये सुते सुते चिट्ठी लिख दिस। का लिखना समाचार मालूम हो कीजिए, आदरणीय यमराज, जाते ही इस मनुष्य को अपना गद्दी दे देना कहे। दशरथ, हे नी, दस्तखत काकर करे हे? हे नी, श्री हरि विष्णु कहे। अपने लिख दिस चिट्ठी ला। उहाँ जाहूँ त मोला कहीं मत होय ददा कहे। अउ वो चिट्ठी ल धरे हे, वो चले जात हे। जइसे लेगिस तहन, "महाराज, हमन जियत मइनसे लाने हन, छत में सुते रिहिस।" अइसे किहिस गा। हाँ, ये मइनसे उठिस, प्रणाम करिस यमराज ला, "प्रणाम महाराज।" अउ ये दे, हाँ, चिट्ठी दे हे कोन हा? विष्णु जी हे आप बर। विष्णु जी चिट्ठी दे हे कथे, हव, पढ़िस वो, हे नी? आदरणीय यमराज जी, लिखना समाचार मालूम हो कि जाते ही इस मनुष्य को अपना गद्दी दे देना किहिस गा। यमराज कथे, "विष्णु जी दे होही।" अइसे कहिके यमराज घुस दिस। अब यमराज कथे, "आइए, आइए, बैठिए।" अब बैठिए कि जइसे बइठिस हे, जतका मरे वाला मन आय ना, हव, अब गद्दी ल तोला दे हे महाराज, तिही फैसला कर दे। जतका मरे वाला आय, पापी होय, धर्मी होय, सब ल बैकुंठ भेज दे वो। यहाँ कोई जरूरत नहीं राखे के, सब ल बैकुंठ भेजव। सब झन बैकुंठ भर, वो बैकुंठ भर गे गा। बैकुंठ में विष्णु जी कथे, "अरे, यमराज अतका धर्मी आदमी हो गे हे, ते सब ल बैकुंठ भेजत हे, वो जगह नहीं हे दादा।" विष्णु जी पहुंच गे कहाँ? यमराज करा। "यमराज," अइसे किहिस, यमराज बगल में बइठे हे, "प्रणाम महाराज।" "ये कोन हे?" "त तिही चिट्ठी लिखे हस गा।" तिही चिट्ठी लिखे हे, मनुष्य हे, वह जियत में एला मंगवाय रहेंव। अब ते चिट्ठी लिखे रहे, अब मैं काबर चिट्ठी लिखूं भइया? ये देख ले, आदरणीय यमराज जी, लिखना समाचार मालूम हो कि जाते ही ये मनुष्य को गद्दी दे देना कहे, मैं गद्दी दे देंव, अइसे किहिस गा। यमराज कथे, "कते दिन तोला चिट्ठी लिख के, हाँ, भेजे हे?" "वाह, वो एक हफ्ता हो गे महाराज।" "अरे, त मैं तो काकरो बर चिट्ठी च नी लिखे हूँ।" "त इही ल पूछ भाई, चिट्ठी देवइया।" वो मइनसे ल कथे, "कस रे मानव?" "अब काय महाराज?" अइसे कहात, "मैं चिट्ठी लिखे हूँ तोर बर।" "हाँ, हाँ।" "त कोन लिखिस हे?" "हम लिखे हन," किहिस। "त काकर आर्डर से?" "तोर आर्डर से।" "काबर?" "सबो कन कन में तोर निवास हे महाराज।" सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। भगत के हिरदय में तोर निवास हे ना? विष्णु जी कथे, "हव।" "त मोरो हिरदय में निवास हे नी?" "हव।" आत्मा के नाम, हव, आत्मा, ये जीवात्मा तोरे अंश, ईश्वर हे अंश, जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि। हर हिरदय में तोर निवास हे, अउ जीव हा तोर बेटा हे, अउ ते हमर ददा जी। कइसे? अउ सबो जी के हिरदय में निवास हे ना, त मोर हिरदय में विचार होइस महाराज, इहाँ यमराज जियत मोला लानत रहिसे, इहाँ आथे ते मर के आथे, अउ मोला सुते रहेंव तेला खटिया सुद्धा लानत रहिस, मोला डर होगे त तोरे नाव लिख देंव। अउ संकट में भगवान के नाम लेबे का, त तोर नाम लिख देंव, जाते ही इस मनुष्य को गद्दी दे देना कही। अब मैं गलत थोरे करे हंव भई, कइसे? जतका आदमी आइन तेला सब ल बैकुंठ भेज देंव। काबर? तोर दर्शन होही त कतको पापी रही ते तर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। तोर शरण में आथे तेला क्षमा करथस ना? कथे हव, एकरे सेती मैं काबर पाप कमाहूं ददा? कोनो गलती करे तेला मैं हवा, इसको मर्डर कर दो, इसको फांसी, मोर काम नहीं होय वा। वो यमराज जाने अउ ते जान, मैं बइठे रहेंव गद्दी में, त सबो ल बैकुंठ भेज देंव किहिस नी। हाँ, यमराज कथे, हाँ, ये मइनसे सही में अलकरहा हे ददा। ये जियत मइनसे बड़ा खतरा हे। हाथी ल कथे, ते तो मोला काबू कर दे। विष्णु जी ल वहा, हे नी, काबू कर दिस, ओला बाद में जीत डारिस हे, मइनसे बड़ा खतरा हे। एक काम करो रे, एला जइसने लाने हो तइसने फेर लेग देव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अघन पुस में झाड़ ठनकही, अघन पुस में झाड़ ठनकही, हुआं हुआं नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों झन मरिन ना, त ये धर्मराज कर खड़े होगे। चित्रगुप्त ल कथे, चित्रगुप्त, काय ये बम्हनिन का पाप करे हे रे? कथे, एके ठन पाप करे हे महाराज। का? पति से प्रेम चाहे बर पाउडर खवाय, अउ पाउडर खवाइस त पति ला पीरा होगे। एक काम करो, अपन स्वार्थ बर ये पति ल पाउडर खवाइस, एक काम कर दो, एला गिरगिट योनि म जनम दे दो।